पानी और जाके से देखो तीन जन छेदी छेदी दे थुआई हाथ में गड़े कर बेस बड़ बड़ कर कौन से मुड़ी डबा दे थोड़ी ना से जरी छा ये दान से धड़ा है ସେଇଟା ଧଳା ସେ ଗୋଟା କାଣ माटे धोई क्वालिटी आते हम पूरा माछीटा जैसे माछी के भी हम खोई दे छी छाड़ दे अच्छा वो पूरा होगी देखू तो काम लागी कुछ